A'udhu billahi minash shaitanir rajim. Bismillahir rahmanir rahim. Dear students of class 1st and 2nd of HS Chak-i-Sarmarg, Assalamu alaikum to all of you. Dear students, today in the EVS class, we will go to learn the names of birds that you see flying in the sky. The birds whom you see, dear students, every day flying in the sky or crow, parrot, vulture, owl, woodpecker, meena, kite, robin, swallow, eagle. Taito बच्चों, यम छ तम परिंद जानवर यम तुई तकरीबन रात दो या विज वुचान छु वड़ान आसमान अंदर यम छु तुई सटा पसंद ते करान यम जानवर छु तुई सटा पसंद ते करान टाइटो बच्चों तिकेज इमन युस खूबसूरती अता कर्मज अल्लाह ताला पन पाने प्रत कह जानवर पानस अंदर कशिश थावान युस वुचन वल सज अच पानस कुन मुतवज्जह करान छ टाटो बच्चो उम्मीद छ कि तोय आसन तुई करियो यम ज़बानी यमन जानवर हंद या बर्ड्स हंद नाव विद स्पेल याद ताकि ये तुई एग्जाम आस तुई गस्टा आसानी सान यमन जानवर हंद नाव लिखित अगर तुई क्वेश्चन आस नेम 10 birds that fly in the sky तुई गछ कह दुश्वारी कह मुश्किल यम लेखनस अंदर अगर तु यह वीडियो पूर पे वुचो तो बे दिल दित स्पेलिंग सान यमन जानवर हंद नाव याद करो टाटो बच्चो आज गो युत पगह करो बिग 6 अथ EVS 6 दोयमिस क्लास अंदर तो मुलाकात दियो पन्निस वस्ताद तुम इजाजत तो रूजियो खुश तो खुशहाल। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।